जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 9, जेकर नाम हवय बीजीय व्यंजकों पर संक्रियाएं। अंग्रेजी म आप मन ओला बोलहा ऑपरेशन ऑन एल्जेब्राइक एक्सप्रेशंस, ठीक है। तो ये अध्याय के अंतर्गत सबसे पहली आप ला मैं बीजीय व्यंजक के परिभाषा ला बताएं, ओकर बाद बताएं बीजीय व्यंजक के निर्माण कैसे होथे, ओकर बाद हमन ह बीजीय व्यंजक के ऊपर जोड़ना घटाना के संक्रिया कैसे होथे ओला समझेन, ओकर बाद उदाहरण मन ला पूरा हल करेन, ओकर बाद हमन प्रश्नावली क्रमांक 9.1 म पहुँचे हन। तो आज एकर आप मन ला प्रश्न क्रमांक 2 ला हल करके देखाहूँ, ठीक है। तो चलो प्रश्न क्रमांक 2 ला हल करथन। प्रश्न क्रमांक 2 का बोलथे, निम्नलिखित में से प्रथम व्यंजक से द्वितीय व्यंजक को घटाइए, ठीक है। का करना है, प्रथम व्यंजक से द्वितीय व्यंजक को घटाइए, ठीक है। तो ये आपके सामने कुछ प्रश्न दिए हे, तो एती बर जो एमन लिखाए हे, एमन का हरे, एमन प्रथम व्यंजक हरे, ठीक है। अब एमा का करना है हमन ला, एती बर के ये द्वितीय व्यंजक मन ला घटाना है, ठीक है। तो चलो शुरू करथन एला घटाए के। तो पहला ला हल करथन, तो मैं लिख देथव मैं हल, पहला हर एकर सेती A, ठीक है। का है 8x, तो आप मन ला कोष्टक के प्रयोग करके लिखना है। 8x म काला घटाना है, 3x ला घटाना है, एकर सेती ऋण के चिन्ह, ठीक है। अब कोष्टक ला हटाओ, तो ये तो 8x के 8x, ये मेरा एक क्रिया हुई। देखव, अंदर के संख्या का हवय, धनात्मक हवय, ठीक है। तो जैसे कोष्ठक हटही, ऋण अउ धन के का हो जाही, गुणा, काबर कोष्ठक के मतलब गुणा होथे। तो जैसे कोष्ठक हटही, ऋण अउ धन के गुणा होही, तो ऋण अउ धन के गुणा का होथे, ऋण होथे, ठीक है। तो एकर सेती ये दोनों के गुणा होही तो ऋण मिलिच, ओकर बाद ये 3x, ठीक। ओकर बाद देखव, एक संख्या धनात्मक, एक संख्या ऋणात्मक, तो का होही, घटही, ठीक है। और चिन्ह काकर लगही, बड़े वाला संख्या के। बड़े वाला संख्या कोन हरे, 8x, एकर सेती धन मिलही। और 8x म जब 3x घटही तो कतका मिल जही, 5x, ठीक है। धन ला लिखे के जरूरत नहीं है। तो इही का हरे आप मन के आंसर और इही का हरे आप मन के उत्तर, ठीक है। बहुत आसान है, केवल और केवल आप मन ला ये चीज ला समझना है कि जब कोष्टक हटही त चिन्ह ला ध्यान देना है, ठीक है। जैसे अंदर के संख्या धनात्मक है, बाहर के ऋणात्मक, तो दोनों गुणा होगे त का मिलिच, ऋण और धन के गुणा ऋण होथे, ठीक है। तो ये आपके A ह हल होगे। अब मैं B ला हल करत हूँ, आप मन का करहा, वीडियो ला रोक रोक के लिख लहा, ठीक है। B, तो B का है, 12x म काला घटाना है, ऋण 4x ला घटाना है, ठीक है। ऋण 4x ला घटा दो, तो एमे ऋण के चिन्ह लगही, ठीक है। अब का होही, कोष्टक ला हटाओ तो ये का होगे, 12x। अब ये मेर देखो, फिर से का होही, ये ऋण हवय अउ ये ऋण है, जैसे कोष्टक हटही दोनों ऋण के गुणा हो जही, तो ऋण अउ ऋण के गुणा का हो जाथे, धन हो जाथे, ठीक है। तो एकर सेती ऋण अउ ऋण के गुणा धन होगे, अउ ये 4x, ठीक। अब ये धनात्मक है, इहू धनात्मक है, तो दोनों संख्या धनात्मक है तो जुड़ जही, अउ चिन्ह भी धन के ही मिलही, तो धन के चिन्ह मिलही। 12x 4x दोनों जुड़ गए तो कतका मिलिच हमन ला, 16x, ठीक। तो धन ला लिखे के जरूरत नहीं है, तो यही का होगे आप मन के आंसर, यही का होगे आप मन के उत्तर, ठीक। तो केवल जब कोष्टक ला हटाहू त जो गुणा होही चिन्ह मन के, ओला आप मन ला समझना है, ठीक है। B भी हल होगे, C ला हल करथन। वीडियो ला रोक रोक के आप मन लिख लहा। C का बोलथे, ऋण 9x म ऋण 9x कोष्टक के साथ म x ला घटाना हे, ये x ला घटाना हे, एकर सेती ऋण के चिन्ह लगाबो। कोष्टक हटाओ तो ये ऋण 9x के ऋण 9x, ठीक हे। अब ये अंदर के x कइसे? धनात्मक, तो फेर का होही? ऋण अउ धन के गुणा हो जाही। उसने ऋण अउ धन के गुणा का होथे? ऋण। तो ऋण अउ धन के गुणा होही तो ऋण मिलिस। अब एमेर का हे? x। अब देखव, दूनों संख्या का हवय? ऋणात्मक हवय। तो ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, चिन्ह हमेशा ऋण के लगथे। तो जो भी मिलही वो ऋण म मिलही, ठीक हे। अउ दूनों जुड़ही तो 9x म 1x जुड़ी तो कतका मिलिस हमन ला? 10x, ठीक हे। तो का मिल गे उत्तर? ऋण 10x। तो यही का हरे आप मन के आंसर, यही हरे आप मन के उत्तर, ठीक हे। बहुत ही आसान हे। एला लिख लहा वीडियो ला रोक के। अब D ला हल करथन। D का बोलथे? ऋण 5x में से ऋण 8x को घटाइए। तो ऋण 5x मा ऋण 8x ला घटाना हे, ठीक हे। कोष्टक हटाओ, एमे रहे ऋण 5x, ये भी ऋण, ये भी ऋण, बीच मा कोष्टक, ऋण अउ ऋण के का हो जाही? गुणा। तो ऋण अउ ऋण के गुणा होही त का मिलही? धन। एकर सेती लिख दव धन, अउ का हवय? 8x, ठीक। अब देखव, एक संख्या धनात्मक, एक संख्या ऋणात्मक, का होही? घटही। चिन्ह काकर लगही? बड़े संख्या के। बड़े संख्या कोन हरे? 8x। वो धनात्मक हे, एकर सेती उत्तर धन म मिलही। अउ 8x म 5x जब घटाहा त कतका मिलही? 3x, ठीक हे। तो यही का होगे आपके आंसर, यही का होगे उत्तर। धन ला लिखे के जरूरत नहीं हे, ठीक। तो ये D भी हल होगे। एला लिख लहा आप मन वीडियो रोक के। अब E ला हल करथन। E, E का बोलथे? x की घात 2 ऋण 3x धन 7 में से x की घात 2 ऋण 3x धन 7 में से काला घटाना हे? ऋण 3x square ऋण 4x ऋण 2, ठीक। एला का करना हे? घटाना हे, तो ऋण के चिन्ह लगा दो, कोष्टक ला हटाओ, तो ये x square ऋण 3x धन 7, ठीक हे। अब का होही? कोष्टक के बाहर म ऋण के चिन्ह हे, तो अंदर जतका भी संख्या रही, ओकर चिन्ह बदल जाथे। काबर? देखव, कोष्टक हटही त ऋण ऋण के गुणा धन, का हे मेर? 3x square. फेर से ऋण अउ ऋण के गुणा धन, का हे अब? 4x। फेर से ऋण अउ ऋण के गुणा धन, तो ए मेर का हे? 2। तो यही होथे, यदि कोष्टक के बाहर म ऋण के चिन्ह हे, तो अंदर के जो संख्या रही, ओकर सबके चिन्ह परिवर्तित हो जाथे। देखव, ये तीनों ऋणात्मक रहिस हे, का बन गे? तीनों धनात्मक, ठीक हे। अब का करना हे? अब जो सजातीय पद हवय, ओला आप मन ला पास पास म लिखना हे। जइसे ए मेर देखव, x square हे, त x square वाला पद कहाँ हे? ए दे हे, ठीक। तो ये x square होगे, अउ एकर सजातीय धन 3x square, ठीक। अउ कोन हवय? ये केवल x वाला हरे, ठीक हे। तो ऋण 3x अउ x वाला अउ कहाँ हे? केवल, तो ये देखव, धन 4x, ठीक। ये 7 ह बिना कोई चर राशि के हे, धन 7, अउ ये 2 भी बिना चर राशि के हे, ठीक। तो अब देखव, येला देखव, एमेर का होही? दूनों संख्या धनात्मक हे, ठीक हे, दूनों संख्या धनात्मक हे ना, x square अउ 3x square, तो धन अउ धन हमेशा जुड़ जाथे, चिन्ह धन के ही मिलथे, है ना। तो ए मेर का होही? जो भी मिलही धन म मिलही, अउ x square अउ 3x square दूनों जुड़ही, 3x square अउ 1 स्क्वायर का मिल गे? 4x square, ठीक हे। अब देखव कोन सजातीय हे, ए दे, ठीक। अब एक संख्या धनात्मक हे, एक संख्या ऋणात्मक हे, तो धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह बड़े संख्या के लगथे। बड़े संख्या कोन हरे? ये 4 ह, वो धनात्मक हे, एकर सेती धन म आही उत्तर। 4x म 3x घटही तो कतका मिलही हमन ला? एक ठा x। ठीक, अब देखव, अब कोन हे? ये दोनों हवय बिना चर राशि के, तो 7 अउ 2 दोनों धनात्मक हे, दोनों जुड़ही तो धन के चिन्ह मिलही। 7 अउ 2 कतका होगे? 9 होगे। ठीक हे, तो ये प्रकार से आप मन के उत्तर मिल गे। ठीक, एला लिख लव, यही आपके आंसर हे, यही आपके उत्तर हरे। ठीक है, कोई भी परेशानी नहीं होय। पहली का करना है? कोष्टक म लिखना है, ओकर बाद जैसे कोष्टक हटाहा, अंदर के सब चिन्ह बदल जही। ओकर बाद सजातीय पद ला साथ साथ लिखा, जो जुड़त रही ओला जोड़ दहा, जो घटत रही ओला घटा दहा। ठीक है, ई भी हल हो गे। अब एफ ला हल करथन, वीडियो रोक के लिख लहा। ठीक है, एफ का बोलथे? x ऋण 3y में, x ऋण 3y में काला घटाना है? 5y ऋण x ऋण 3z, 5y ऋण x ऋण 3z, एला घटाना है तो ऋण के चिन्ह लगा दो। कोष्टक ला हटाओ तो x ऋण 3y। अब ये का है? धनात्मक, तो कोष्टक के बाहर म ऋण के चिन्ह है, ऋण के गुणा अंदर के संख्या मन में होही, का होही? चिन्ह बदल जही। ठीक है, ऋण अउ धन के गुणा ऋण, ऋण अउ ऋण के गुणा धन, ऋण अउ ऋण के गुणा धन। ठीक है, अब आगे देखव, जो सजातीय पद है ओला पास पास म लिखव। ये मेर x है, ये मेर x है। ठीक है, दोनों सजातीय हरे, इहू धनात्मक हरे तो धन x और इहू धनात्मक हरे तो धन x। ठीक है, अब ये y वाला पद मन एके साथ है तो लिख दो 3y ऋण 5y, आखिरी में ये धन 3z। ठीक, अब देखो, दोनों x का है? धनात्मक है, दोनों सजातीय हरे, तो x अउ x दोनों जुड़ जही, चिन्ह भी धन के मिलही तो धन 2x हो गे। हाँ, अउ देखो, एला देखो, कोन ला? ये y वाला पद मन ला, तो ऋण 3y ऋण 5y दोनों ऋणात्मक हरे, दोनों सजातीय राशि हरे, तो ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, चिन्ह हमेशा ऋण के ही लगथे। ठीक है, तो जो भी चिन्ह मिलही ऋण के मिलही, अउ दोनों जुड़थे तो 5 अउ 3 कतका हो गे? 8y। ठीक, अउ ये कतका हो गे? धन 3z के धन 3z। धन ला लिखे के जरूरत नहीं है मेरा। ये का होइच आपके आंसर, उत्तर। ठीक, कोई ज़्यादा नहीं है। अब एला आगे हल नहीं कर सकन, काबर ए x वाला है, ए y वाला है, ए z वाला है, तीनों विजातीय पद हरे, न जुड़ सके न घट सके। ठीक, तो ही आपके आंसर है, F हो गे। अब G ला हल करथन, वीडियो रोक के लिख लहा। G, xy ऋण 5a ऋण 9b, xy ऋण 5a ऋण 9b, एमा काला घटाना है? 3ab धन 2a ऋण 3b, 3ab धन 2a ऋण 3b। ठीक है, एला घटाना है, ऋण के चिन्ह लगा दो, कोष्टक ला हटाओ, xy ऋण 5a ऋण 9b। ठीक है, अउ ये का हरे? धनात्मक, ऋण अउ धन के गुणा ऋण, ऋण अउ धन के गुणा ऋण, ऋण अउ ऋण के गुणा धन। ठीक है, अब ये तरीका से लिखा गे। अब सजातीय पद ला लिखव, xy वाला ए मेर हे, अउ हे xy वाला? नहीं है। ठीक है, तो केवल xy वाला अकेला है, एकर सेती ओला लिख दव। ओकर बाद ये ऋण 5a, a वाला देखव, हाँ, तो ए दे हे, केवल a वाला ला देखना है। ठीक है, तो ऋण 5a, अउ कौन लिखा जही? ऋण 2a, अउ कौन ला लिख सकत हन? अब b वाला ला देखव, तो ए मेर हे ऋण 9b, अउ ए मेर हे धन 3b। ठीक, तो ऋण 9b अउ धन 3b, अउ ये का हवय, अकेला बच गे हा, ऋण 3 AB हा, ठीक है। अब का करव, जो सजातीय पद आप मन लिखे हव, वो जुड़ सकत हे, वो घट सकत हे, ठीक है। एला देखव, दोनों पद सजातीय हे, ए ए वाला हरे, तो दोनों में ऋण के चिन्ह हे, तो दोनों जुड़ही अउ चिन्ह भी काकर लगही, ऋण के। तो जो भी आही वो ऋण में आही। 5A अउ 2A दोनों जोड़ दव, कतका होगे, 7A, ठीक है। अब ये वाला पद ला देखव, दोनों B वाला हरे, लेकिन एक ऋणात्मक हे, एक धनात्मक हे। ऋण अउ धन हमेशा घटथे, चिन्ह बड़े संख्या के लगथे। बड़े संख्या ये ऋण 9 हरे, तो एकर सेती ऋण के चिन्ह मिलही। अब ऋण अउ धन घटथे, एकर सेती 9 म 3 घटा दव तो 6B बचिस, अउ आखिरी में का हवय, 3AB, ठीक है। तो ये का होइस आप मन के उत्तर। तो संगवारी हो, ये तरीका से आपके जो प्रश्न क्रमांक 2 रहिस हे, पूरा होइस, है ना। एमा मुख्य रूप से केवल अतका चीज ला ध्यान रखना है कि जैसे ही हमन ला घटाए बर बोलथे, तो हमन ऋण के चिन्ह लगाथन, ओकर बाद जैसे कोष्टक हटाहा, अंदर के पूरा संख्या के चिन्ह बदल जही। काबर? यदि अंदर के संख्या धनात्मक है, तो ओला ऋणात्मक बना देथे, अउ अंदर के संख्या ऋणात्मक है, तो ओला धनात्मक बना देथे। ठीक है, तो ऋण के गुणा धन मेर होही त ऋण मिलही, ऋण के गुणा ऋण मेर होही त धन मिलही। तो ये छोटे छोटे प्रश्न हे, उदाहरण मन म हमन हल करे हन ये सब मन ला। उम्मीद करता हूँ जो आप ला समझाए के प्रयास करे हूँ, आपके समझ में आए हे। यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक कर लूहू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ कोशिश करहू ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद विद्यार्थी तक पहुँचा पाओ, ताकि वो गरीब लइका जेन कोई प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सकय, ओकर तक ये वीडियो पहुँचे अउ वो शिक्षा ला निःशुल्क रूप से प्राप्त कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले प्रश्न के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।